बाबू ए साउंड वाले भाई देखता हूँ अरविंद के देखा बम कुछ सुनात नहीं खाई जाता बढ़ा ला गोलू भाई का नहीं कहने चल गोलू करे जगह पर फिर गाओ ता गाना एगो कैसे बा अरे त झूमारी हरी झूमारी हरी झूमारी जय हो ऐसे तब बबुआ भइले नंदलाल हो खेला हरी झूमारे बबुआ भइले नंदलाल हो खेला हरी झूमारे झूमारी हरी झूमारी हरी झूमारे भैया भैया रुक जा ना का कहत रही ताली बजा के मजा नहीं खेबो बे भगवान के जन्म भइल बा एकदम सबके बुझाते कि ऐसे होई तब तू तो खड़े खड़े गावत रहा भगवान के जन्म भइल बा त सबके हाथ उठा के हमारा खातिर ना भगवान खातिर सब एक बार हाथ उठावे जे जहां बा जेकरा के माई हाथ देले हुई है रवो के हां हाथ उठाइए सब कोई एक एक हाथ माई देले बड़ी दोनों हाथ उठा के सब कोई अब तू गावा कि झूमारी हरी झूमारी हरी झूमारी झूमारी हरी झूमारी हरी झूमारी बबुआ भइले नंदला होखेला झोली में पैसा डाल दो गोलू के पापा झोली में पैसा डाल दो गोलू के पापा झोली में पैसा अरविंद भैया तो झोली में पैसा डाल दो ए हमर फूफा झोली में पैसा डाल दो ए हमर फूफा अरे तो कान्हा के दीवाना कान्हा के दीवाना कान्हा के दीवाना कान्हा के दीवाना आहै भैया दिनेश खेला झूमारे जय हो ना यहाँ के कन्हैया के पूर्वज लगिला पूर्वज में बानी दूर के बानी लेकिन कैसे हाँ लेकिन खुशी के बात देखिए अनिल भैया के कैसे अरे तो कान्हा के दीवाना अरे भाई दिनेश खेलब झूमारी का रुपया लुटावत कड़ा कड़िया खेलब हरी झूमारी रुपया लुटावत कड़िया खेलब हरी झूमारी झूमारी हरी झूमारी हरी झूमारे झूमारी हरी झूमारी हरी झूमारी बबुआ भइले नंदलाल हो खेलब हरी झूमारे बबुआ भइले नंदलाल हो खेलब हरी झूमारे म्यूजिक के टाइम नहीं थे सब अरे तो कन्हैया के दीवाना डॉक्टर अनिल लुटावा सहारी झुमारी 500 रुपए पुरस्कार आइल बा कहाँ बने डॉक्टर का होता बैठल बनी मिठाइया कलर के देखत शर्ट पहन के कितना बढ़िया लगता अच्छा संतोष यार छोटू भैया संतोष हां और केहू बैठल बा संतोष भैया बैठल बनी डॉक्टर साहब के बगल में केहू बैठल बगल में हां जखमी जितेंद्र जी बहुत अच्छा वहां के दाढ़ी देख के हमारा जखमी दिल हो गेल लागत कि दाढ़ी ऐसा बढ़ा के आइल बनी संतोष भैया की लागत तक उहे के वासुदेव जी है ये बड़ा हाय इहे के पार करके जमुना कृष्ण जी के इज्जत तक लाइल बनी दाढ़ी ओड़ी बढ़ा ले बनी कितना बढ़िया से ना जखमी कैसे अरे तो कान्हा के दीवाना डॉक्टर अनिल लुटावा सहारी झुमारी का हां भाव में तने आवत कैसे गाय का अपने से बताओ तो निकला हाँ कोइलो आज के दिन कोइलवर चल जाइम नो आ देखा संतोष भैया जी का चेयरमैन वहां के बानी अभी हमरो मिलला हाँ बोलू भाई कोइलवर चल जाई आज के दिन फूफा
तो कहे कि ऊ कहिए सा कोई लोग रला झूमारी हरी अरे झूमारी हरी झूमारी और सलमान खान दे दे रे बाबा अब भैया लुटावस न में लाल हो खेलो हरी झूम